तो इसको भी थोड़ा सा आराम से मारना, क्योंकि इसकी चमड़ी उपड़ती है। हाँ, एलर्जी होने के चांस है इसके, थोड़ा आराम से। इस त्योहार में, होली के इस पावन पर्व पर जो भाईचारे का संदेश, जो त्योहार है होली, आज हम भी भाईचारा बना रहे हैं, अपना छोटा भाईचारा। और इस रंगों के त्योहार में सभी की जिंदगी रंगीन हो जाए, सभी की जिंदगी में खुशियां आए। हैप्पी होली पंडित जी। हैप्पी होली। हैप्पी होली भाई, हैप्पी होली। ये कौन कौन है? ये केडी भाई है, ये लक्की भाटिया लाल मिर्च, हाँ। ये राव हेमंत यादव, हाँ। ये रोहित पंडित जी। अच्छा, अच्छा। अरे ब्याली वाला बाणा है तेरा पहले जैसा ढंग ना, काणे का बंध्या कंगना, काणे का, काणे का बंध्या कंगना। बदली हालत तुम्हारी लगे है, चमक आंखों की प्यारी लगे है। मन महसूस करता ये मेरा, कहीं जाने की तैयारी लगे है। नाड़ झुका के हीरे अपने मन में होवे तंग ना। आन मिलो सजना, आन मिलो, आन मिलो सजना। सजना, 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 सजना। अब आन मिलो सजना। अरे नाच के। आन मिलो। ओ रंग रंग के फूल खिले मोहे भाए कोई रंग ना। अब आन मिलो सजना, आन मिलो, आन मिलो सजना। सिर में मत डालना। हाँ, सिर में मत डालना, नहीं तो धोना पड़ेगा अभी। लगाओ भी, सारे लगाओ। एक साथ टूट पड़ो ना। एक साथ के ढंग से ना लगे। अरे, सर में नहीं, सर में नहीं बेटा, सर में नहीं। हाँ, ठीक है। अब मुंह दिखाओ। इधर कैमरा किधर? इधर देखो। हैप्पी होली। हैप्पी होली। कोई होली का गाना गाओ कोई। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगेतर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगेतर से। अरे म्हारी ये मंगेतर चुड़ला वाली, म्हारी ये मंगेतर चुड़ला वाली। साफा वालो ए नवाब, कहियो रे मंगेतर ने। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगेतर ने। तो आशीष यादव जी, हाँ जी। हाँ, हैप्पी होली आपको। आपको। और आप ये बताओ, आप शादी कब कर रहे हो? मैं शादी तो जाएगा जी कर लूंगा। नहीं, अब की होली के बाद जो नेक्स्ट होली आएगी, हाँ। उससे पहले पहले आपको शादी करनी ठीक है, तो तू ही ढूंढ के दिए मेरे। करे काम जोर का, पैर का बुरखा। चलो, बहुत बहुत धन्यवाद सभी दोस्तों को। Happy Holi. Happy Holi. Happy Holi. Happy Holi. Happy Holi गुरुजी। गुरुजी। नाले प्रोग्राम में चलो। आओ। अब होली क्यों नहीं खेलोगे? कोरोना वायरस आ रहा है गुरुजी, चीन का। थोड़ी सी तो, जब म्हारा हो गया तो आपके भी हो जाएगा। और के, हम देखो कुछ पानी भी हमने तो रगड़ा भी। जाके नहा ले जा। वीडियो बन रही है गुरुजी। चिमक रही है। हमारे गुरुजी थोड़े ऐसे ही हैं, गुस्सैल आदमी, हम ज्यादा बोल नहीं सकते। चलो, धन्यवाद, राम राम। हैप्पी होली। और बाल्टी दे दो। खुश रहिए। भारत देश के सभी वासियों को मेरी तरफ से हैप्पी होली। ठंडी ना हो लो। अभी तो पार्टी शुरू हुई है। क्या कह रहे हो, खत्म भी होगी? तुम भी आ जाओ। मैं? वीडियो कौन बनाएगा? वीडियो बन रही। ना, ना, ठीक है। एक बार तो आ जाओ, थोड़ा सा लगवा ले। वीडियो में तो आ ही जाओ आप। हैप्पी होली बोलो। इधर कोई बुला लो, इधर कोई, इधर कोई, इधर कोई। इधर को एक बार आ जाओ। गले, गले को लेना। हैप्पी होली। हैप्पी होली। आराम से, आराम से। हैप्पी होली। हैप्पी होली। आंख बंद कर लो। हैप्पी होली, हैप्पी होली। यार, मेरी तो बाल्टी पाणी कम पड़ेगी। हैप्पी होली। थोड़ा और ऊपर से लो। अच्छा चौधरी जी। चैन खुल गई, टूट गई यार। वो तो गई है वापस। अरे, रुक जा, चैन टूट। हैप्पी होली फ्रेंड्स। टूट गई चैन। कैसा लग रहा है? हैप्पी होली। ओए होए, ओए होए। भाईचारे का प्रतीक त्योहार है। बहुत ज्यादा बेकार तरीके से होली खेलता है आशीष। धन्यवाद। नहीं, नहीं, और भी कुछ करोगी, मुझे लगता है, आपकी हरकत से लग रहा है। नहीं, और हम कुछ नहीं करेंगे, हमारी होली कंप्लीट हो चुकी है। आप ऊपर भी मनाओगे होली क्या? हाँ, ऊपर भी मना लेंगे। आशीष, आप उसके साथ भी खेल। जब कलर आ गया तो बताओ, जब दर्शक चाह रहे हैं तो हो रहा है। लो, आप भी लो। आप भी आराम से। अरे, अरे, आराम से कर ले, चल, थोड़ा। आराम से, प्यार से। हाँ, प्यार से कलर लगाते हैं ऐसे। ओहो, ऐसी क्या हाँ, ऐसे बात? बस आराम से। हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली, हैप्पी होली। किधर करता है ये? और बताइए, क्या कहते हैं आप? बस दीदी, अब बस। और कहीं लगा दूं? नहीं। आप बताओ। अपने खुद के, मैं लगाता रहूं। और बताओ। आ जाइए, आ जाइए, ऐसी कोई बात नहीं है। वाह, वाह, अभी लगा ये आशीष, ये आपकी क्या लगती है? ये हमारी दोस्त है और हम दोनों आपस में आर्टिस्ट हैं। बड़ा प्रेम है हम दोनों में। अच्छा, अच्छा, अच्छा। बड़ा पवित्र रिश्ता है। अच्छा, दोस्ती है। और हमारे ब्रजेश यादव जी, इन्होंने तो कलर लगवाया। ये तो बार बार पूछ पूछ खा रहे बेचारे। तो कलर ही लेकर आओ। लेकर आऊंगा जब हक्का जाए। तो अब मैं अंदर किसी को ना जाऊँ? हाँ भाई। अच्छा, तो आशीष, थोड़ा सा डांस तो दिखा दो, आज होली है। गाना बजाओ। तू नहा लियो? हाँ। और ना बजा। भाई। नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव, राम राम जी। आज त्यौहार है होली, हिंदू का बहुत बड़ा त्यौहार, होली का त्यौहार, भाईचारे का प्रतीक और रंगों का रंग बिरंगा त्यौहार। दोस्तों, सबसे पहले तो मैं आपको आज होली के बारे में बता दूं, होली का मतलब क्या होता है। अधर्म के ऊपर धर्म की जीत, असत्य के ऊपर सत्य की जीत। मित्रों, बहुत कम लोगों को पता होगा, आज होली का त्यौहार, हिरण्यकश्यप हुए है राजा, जो अपने आप को भगवान मानते थे। हिरण्यकश्यप ने वरदान लिया था, ना मैं शस्त्र से, ना अस्त्र से, ना अंदर, ना बाहर, ना दिन, ना रात, मुझे कोई नहीं मार सके, ना मानव, ना राक्षस, ना जानवर। मित्रों, कहते कि बदल जाते हैं अंश, हिरण्यकश्यप के प्रहलाद हुए और उग्रसेन के कंस। हिरण्यकश्यप के घर पर एक बहुत ही धार्मिक प्रवृत्ति का पुत्र जन्म होता है, जिसका नाम होता है प्रहलाद। हिरण्यकश्यप ने अपने राज में बता रखा था कि मैं भगवान हूँ और मेरी ही पूजा करो, परंतु प्रहलाद पूजा करते थे नारायण भगवान की। मित्रों, आपको जानकर बड़ा ही हर्ष होगा, प्रहलाद को मारने के लिए हिरण्यकश्यप ने सबक सिखाने के लिए अनेकों उपाय किए। गरम लाल खंबा, कहते हैं कि अगर तेरा भगवान हर जगह है तो इस गरम खंबे को पकड़। गरम खंबे पर प्रहलाद चींटियाँ चलते हुए देखते और भाग के गरम खंबे की कौली भर लेते। हिरण्यकश्यप की एक बुआ थी जिनका नाम था होलिका। उन्हें वरदान था, होलिका को वरदान था कि होलिका आग में नहीं जलेगी। होलिका को उनका भाई हिरण्यकश्यप कहता है कि अपने भतीजे को लेकर आग में बैठ जा और इसको भस्म कर दे, मार दे। होलिका आग में लेकर बैठ जाती है प्रहलाद भगत को। बताते हैं कि अधर्म के ऊपर हमेशा धर्म की जीत होती आई है। वो वरदान भी फेल हो जाता है और होलिका जल जाती है, प्रहलाद भक्त बच जाते हैं। इसी को कहते हैं भक्त की जीत और भक्त का विश्वास। मित्रों, तभी से हम लोग होली जलाते हैं। होली के दिन बुराई का अंत करते हैं और धर्म की जीत करते हैं। अब आते हैं अगले दिन के त्यौहार पर, जो हम कल, जिसको बोलते हैं कहीं दुल्हंडी, कहीं फाग, कहीं छारंडी, रंगों का त्यौहार होता है। और भगवान कृष्ण जी की मथुरा में जाओ तो वहाँ लठमार होली, अनेकों प्रकार की होलियाँ होती हैं। मित्रों, होली का त्यौहार बड़ा पावन है, बड़ा रंगीला है, लेकिन मैं निवेदन करता हूँ आपसे कि होली के दिन कोई भी ऐसा काम ना करे जिससे किसी की भावना को ठेस पहुँचे, कोई आहत हो। रंगों का त्यौहार है, परंतु बाज़ार में जहर, चाइनीज, चाइना के कांच भरे गुलाल और पक्के रंग ऐसे जो कई दिन तक नहीं छूटते। कपड़े तो ख़राब होते, चेंज हो जाते, लेकिन स्किन ख़राब होती है तो गलत बात है। साथ के साथ मर्यादा का ध्यान रखें, माता बहन, बड़े बुजुर्ग, इनका ध्यान जरूर रखें होली खेलते वक्त। खूब होली कीजिए, भाईचारा बनाइए। और भाईचारे के साथ साथ मैं निवेदन करता हूँ, होली के दिन कोई भी ऐसा गलत काम ना करे। बहुत से लोग मैंने देखे होली के दिन शराब पीते हैं, जुआ खेलते हैं। मित्रों, बस मैं इतना ही कहूँगा, होली का त्यौहार है, भाईचारे का प्रतीक है, भाईचारा बनाए और खुशियाँ बांटे, खुश रहिए, अपने परिवार के साथ खुश रहिए, सबको खुश रखिए। इसी के साथ मैं अमित चौधरी इजाज़त चाहूँगा। आपको मेरी वीडियो कैसी लगी, टाइम मिले तो कमेंट्स कर देना। Thank you दोस्तों, प्रणाम, राम राम, हर हर महादेव। जैसा कि आप सभी देख रहे हैं, आज होलिका दहन हो रहा है। सत्य पर असत्य की विफलता, मतलब असत्य पर सत्य की जीत, धर्म पर अधर्म की हारता, अधर्म पर धर्म की जीत। सज्जनों, जिस प्रकार आप जानते हैं, होलिका जो कि यहाँ पे दहन हो रही है, जो कि प्रहलाद भगत की बुआ थी, हिरण्यकश्यप के पुत्र थे प्रहलाद भगत, उनकी बुआ ने उनको लाखों यत्न किए मारने के, उनको वरदान था कि वो अग्नि में जलती नहीं थी, लेकिन सत्य के कारण सत्य की जीत हुई और होलिका का दहन हो गया। प्रहलाद भगत बिल्कुल स्वस्थ और बिल्कुल ठीक ठाक बचे। तो इसी प्रकार आप सभी दर्शकों को हैप्पी होली, होली की हार्दिक शुभकामनाएं और सभी सत्य के मार्ग पर चलें। धन्यवाद।